सब बेरोजगार कहता देश के जवान कहता खेल भइले मोदी योगी जी सगरो किसान कहता बन के खेवैया हो यूपी के पार करे नैया अखिलेश भैया हो 22 में डिम्पल जी के सैया अखिलेश भैया हो। लैपटॉप अउरी कन्या विद्या धनवारामा डायल 100 नंबर दिहले जाने ला जहनवारामा यूपी में कैले विकास भैया नेता कमाल हमें हो जाने जहान देखे नेताजी मुलायम के लाल हमें हो कल झुके कन्हैया हो यूपी के पार करे नैया अखिलेश भैया हो 22 में डिम्पल जी के सैया अखिलेश भैया हो। अगर एक्सप्रेस वे पर करल विमानवारामा मेट्रो एम्बुलेंस दिहले खेल मैदानवारामा कहे विशाल मुन्ना भैया विवेक के ध्यान बाटे हो 22 में हो खता चुनाव गोविंद साइकिल निशान बाटे हो अशोक लिखवैया हो यूपी के पार करे नैया अखिलेश भैया हो 22 में डिम्पल जी के सैया अखिलेश भैया हो। कुमकुम स्टूडियो मालदा बलिया।